हळशिकावणे उदक गटरांत सोडटाना बुधवारा राती कडेन सांकवाळाच्या थळाव्या लोकांनी टँकर चलोवप्याक रंगे हात धरलो. उपरांत थळाव्या लोकांनी वेर्णा पुलिशेंत कागाळ नोंद करून टँकर चलोवप्याक पुलिसांच्या सुवाधीन केलो. फाटल्या 5-6 म्हयन्यां सावन राती उसरा मेरेन हळशिकावणे उदक गटरांत सोडटाले, ताका लागून थंयच्या थळाव्या लोकांक ताचो बरो त्रास जातालो. हळशिकावणे उदक गटरांत सोडप्यांचेर पुलिशेन खर कारवाय करची अशी मागणी थळाव्या लोकांनी केल्या. हे जे काम चलता हे 5-6 महिने झाले. 6 महिन्याच्यानी काम सगळे चालू आहे तेंगे आणि ते रातचे 1-2 असे हाडून डंपिंग करता. आयज हांवें धरले तेंकां. त्रास खूप जाता, पण ते रातचे 1-2 करता म्हणटा आमकां मेळना ते. आयज ते 10:30 सुमार ते काम करताले, ते हांव हेणी धरले तेंकां सामकें. पोलिसांक कंप्लेंट दिली, पोलिसांनी कंप्लेंट घेतलेली आहा. पोलिसांक आमी काय हे दाखयलें, जे फोटोग्राफर आहा ते सगळे दाखयले हांवें. टँकर पोलीस स्टेशनाचेर आहा. आमची डिमांड आहा म्हटल्यार तेणी सामके एकदम स्ट्रिक्ट एक्शन घेवपाक जाय. आणि हांगासर जितले घाण करता ते हे जे टिप्पर हांगासर उबे रावता न्हू, ते रातचे हाडून हांगासर डंपिंग करता सर. तो अगर पुलिस ने मांगा है वो फोटोग्राफ के प्रिंट लेकर के कल हम सुबह देंगे. तो हम आपसे रिक्वेस्ट करते हैं कि जो ये दुष्कर्म करते हैं यहाँ पे, उसको आप हाईलाइट करें और ये सारी चीज़ें बंद होनी चाहिए. पुलिस का कहना है, पुलिस का पूरा सपोर्ट हमको मिला है. उन्होंने इमीडिएट एक्शन लिया. हमारे बुलाने पे विद इन 5 to 10 मिनट्स वो यहाँ पहुँच भी गए और उन्होंने हमारा केस भी रजिस्टर किया है. हमने केस लिख करके दिया, रजिस्टर किया है. यहाँ पे आए हैं, वो अभी इंस्पेक्शन करेंगे साइट का और गाड़ी को उन्होंने आश्वासन दिया कि वो स्ट्रिक्ट एक्शन लेंगे. जहाँ तक हो सका दे विल टेक स्ट्रिक्ट एंड स्ट्रिक्टर एक्शन.